इही में बड़े बड़े भोंगर्रा कीरा रिहिस हवय, पैरा, एहे पेरौसी लाए गे रहेन त अतना मोटा, एकदम अंगूठा अतना मोटा मोटा रिहिस हवय। ले ना। उठा रे। चपक दूँ का रे। चला, चला, चला। ए दे, बइठे बइठे बोहा दिन, अब कइसे उठावय ह? त संगवारी हो, ए दे माटी, एखर कंझा चूल्हा बनही, ओमा हमन ह ईंटा ल जोड़े हवन। ईंटा ल जोड़िस हे संगवारी हो, दादी ह ईंटा के बनाइस हवय चूल्हा। हमन ह रोटी खाए हवन कस के। त आज माटी ल का चीज बर लेगत हस? चूल्हा बनाबे? माटी ल हमन ह संगवारी हो चूल्हा बनाबो, अइसे कहिके लेगत हन। चूल्हा हवय पहिली ले, अउ काबर चूल्हा बनाबे? नहीं, त हमर यहाँ चूल्हा हे संगवारी हो, पहिली से बहुत सारा चूल्हा हे रहे बर, अइसे बात नहीं हे कि नहीं हे, पर ना का हे, ओ चूल्हा मन ह, बइठ जाथंव थोरकन भई, एकदम घाम आवत हवय। अभी दिन ह नइ बुड़े, 3:30 बजे हवय संगवारी हो, त काम ल अपन जल्दी जल्दी म निपटाए हंव उही सेती, काबर के माटी लेगना हे, भिंगाना हे, ओखर बाद सानना हे। फिर सुबह कन दादी ह बनाही संगवारी हो चूल्हा ला। त बड़े बड़े हवय हमर यहाँ चूल्हा हे ना, उहाँ जादा बड़े बड़े हवय। अउ अभी हमन ह जादा झन के खाना बनाना नइ हे, है ना, कम झन हमन। अउ लकड़ी छेना खपत ह जादा होथे। मस्त हर त कम आदमी हे तेकर बर कम छोटे चूल्हा चाही। त संगवारी हो, चूल्हा हमर ना बड़े जन हवय, त लकड़ी छेना के जादा खपत होथे, तेखर सेती दादी ल हमन बोले हवन ना, त ओहा छोटे चूल्हा बनाहूँ अइसे किहिस हवय, माटी ला दुहू, तहाँ फेर मैं बनाहूँ अइसे किहिस हवय, त हमन ह माटी कोड़े बर आए हवन, त माटी ल एदे कोड़ के लेगबो, तहाँ भिंगाबो संगवारी हो, अउ सानहूँ आजे ना, सान के रखहूँ, तहाँ रात भर मस्त अच्छा से भींगे रही, तहाँ सुबह कन दादी ह चूल्हा बनाही संगवारी हो, त कल मैं आप मन ल देखाहूँ चूल्हा हमर कइसे बनत तेला। आज तो शाम हो जाही, अउ आज बना भी नहीं चूल्हा ह। फिलहाल अभी माटी लेगे के प्रोसेस होवत हवय, त माटी लेगबो संगवारी हो। ए दे गबर, गबर, गबर खात हे। मैं धरे हंव, ते दे हस तेला। बिही नहीं खाए कहत रहिस हे संगवारी हो, ए देखो मस्त मैं एखर बर बिही टोर के लाए हंव, मगर खावत नहीं हे। खावे के नहीं खास? नहीं खास। अउ चलो संगवारी हो, आप मन ला मैं ह देखावत हंव, ए मोर प्यारा प्यारा बेटू एकदम समझदार होशियार ह, कतना सारा माटी कोड़ डरिस। आह, अरे वाह हर्षित, बहुत मेहनती हवय हर्षित ह भई। त ए दे माटी ल कोड़ डरिस संगवारी हो, चलो अब मैं ह भरत हंव, ओखर बाद तहाँ माटी ल भिंगाहंव। खा ना रे। नहीं। नहीं खास? नहीं। मैं खा लूँ। हो गया। मोरो हाथ कटा गे, रखिया कोड़ रहे तो। देखा उहिन भर, देखा उहिन भर। भरत नहीं बनाते रह देना रे। जल्दी कोड़ डार गोटनीन। मम्मी, मम्मी। कोड़त हवं, अब ले हो गे रहितिस। संगवारी हो, हमन ह ओ दिन बनाएन ना रखिया के बरी, त मैं ह कोरत रहेंव रखिया ला, त हाथ ह मोर बड़े दिन कटा गे रहिस हे। ए दे देख सकत हव, तीन जगह हाथ कटा गे रहिस ना। अभी लटपट म ठीक होइस हे, त भरत हव, तभी ना दे करत, तेखर नाम से ना थोड़ा लेट लगत हे। त ए दे हर्षित ह बहुत सारा माटी कोड़ डले रहिस हवय। अब ओला मैं ह कुदरी म झिक झिक के भरत हवं संगवारी हो, तहाँ लेके हमन ह भिंगाबो। मम्मी, तुम तो मोबाइल में देखी थे, गाँव में शेर आ गए हैं। हाँ, गाँव, हाँ, शेर आ गए गाँव में शेर आ गए हवय। घूमे मत कर। मंझनी मझनिया बाहर म जात हव। कै धमेला लगही कहे? कै धमेला लगही? माटी ह तीन धमेला लेगबो, दू ठा बनवाबो, अइसे के कहत हवन, एक ठा चूल्हा ना, छोटे असन चूल्हा हे, ददा नहीं सकम। एक ठा चूल्हा ना हमन ह, रुक ना बेटू, एक ठा चूल्हा हमन ना ईंटा के बनाबो, उही ला, ओला छाबही, अउ एक ठा पूरा मट्टी से मट्टी के बनाही, प्योर माटी से माटी के। त ओला मतलब कोनो में उठा के लेग सकथस, रख सकथस, अउ ईंटा के बनवाबो ना, तेला परमानेंट एक के जगह रही। ले हर्षित, बोहा डरबे। चलो, ए दे, उठा लिया। ले न देखत हूँ, ले न। उठा रे। चपक दूँ का रे। चला, चला, चला। ए दे, बइठे बइठे बोहा दिन, अब कइसे उठावय ह? चल, हाथ ला दे। हाँ, ये तो धमेला ल मत उठा भगवान, मोर हाथ ला धर। उठ जा। ए, दे रे। ऊपर में 20 किलो, ए, मत, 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 हर्षित। जय बजरंग बली की। चलो, अभी दू धमेला अउ माटी लेगना हे। जा, जल्दी आते हैं, इंतजार करत हन, जल्दी जा। आगे। हाँ। आगे, आगे। अच्छा, चल, भइगे, भइगे न हर्षित। अपन काम ला खुद करना चाही, सीखना। हमें नहीं जानन त सीखत हन। अम्मी, खिलौना बनाने आता है? खिलौना बनाए बर? हाँ, दिया, चुकरी, थाली, लोटा, गिलास, यही सब तो खिलौना है। सब बनाना। ए, का कहिथे, एक धमेला ले गे, दू धमेला अउ लेगहूँ। पूछे हँव दादी मेर त दू ले आ, दू धमेला अइसे किहिसे। देखा बेटू कुदरी ला। रापा में ना अच्छा खींच के भरत बनथे, एमा बनत नहीं है। बहुत सारा कीड़ा था। कीड़ा रहिस हे? हाँ। नहीं रही, माटी में कीड़ा नहीं रही का? हैं? माटी में कीड़ा नहीं रही का? मेरा जूता। देखा, खींचन दे। हाँ, मोंजा कतका मुश्किल में साफ होथे गऊ। तेला काबर गंदा करथस रे, सफेद वाले ला? हट। पुराना। ओ चूल्हा ल टोर दव कहात रहिस अम्मा ह, उही ल टोर के दुकउहा बनवा लव कहात हे। चाहिए कंझे होवे। इही म बड़े बड़े भोंगर्रा कीरा रहिस हवय, पैरा, एहे पेरौसी लाए गे रहेन त अतना मोटा, एकदम अंगूठा अतना मोटा मोटा रहिस हवय। पैरा कीरा ल का बोलथे? पैरा कीरा ल भोंगर्रा कीरा धुन का कीरा कहिथे? गोबर्रा कीरा कहिथे। गोबर्रा कीरा। चूल्हा बनाए बर लगा के सुबह। ये ईंटा में बन जाए का वो? आय? तीन ईंटा के है, ऊंचा हो। हाँ, तीन ईंटा, हाँ, बन जाए कहूँ। ए, ओखर ले हल्का से मोटा लकड़ी बन जाही तो जोरत। हाँ। ठीक है, त एक ठा मोटा, एक ठा पतला लकड़ी जोरत बन जाए ना, त नहीं लगे। ये दे। हाँ, ठीक है, अतका पन है। अउ ईंटा लाए लगही। नहीं लगे। हो जात ना, हाँ। लाने हम हैं। हाँ। ऐसे मा दो बड़े चूल्हा में बनाना रही तो हम बनावत बन जाए। बनावत बन जाते। तेला नहीं कुछ जान देते कर, नहीं तो बन गे रहती बढ़िया। हल्का से हटाबे त हटा ले। हटा ले, हल्का से हटाबे तभी। हाँ। लान तो करछी ल देखबो। हाँ। एत करई है रख के देख। देख तो। ये दे, एतेक दूर हाँ। छोड़त हे। दतका दूर हमला आ जाए। हाँ, बन जाए बर रखत। अब देख तो। अहुम जोरत बन। देख ना। रख के। त एदे संगवारी हो, माटी सनागे लेगे हवं, छाबत हे दादी ह, एदे थोड़कन भूसा अभी बचे हवय। अउ देखव, एदे हमर गाय गरुआ मन ह ए पार मस्त बंधाए हवय, रवनिया तापत हवय, खाडरिन मस्त। अउ एदे दू ठा मन ह झगड़ा होवत हवय अपने अपन, भन कुसलात होही खाए बर दे बर, अइसे कहिके संगवारी हो होवत हवय झगड़ा। माटी ल मैं ह दे दे हवं, दादी ह बनावत हवय चूल्हा ल संगवारी हो। अउ अब मैं ह जाहूँ नहाए ला, नहा के आए के बाद तहाँ फेर देखाहूँ चूल्हा हमर कइसे बने हे तेला। त चलो संगवारी हो, अब जाथंव मैं ह नहाए ला। अच्छा, बाय के बाद मस्त दिखही चूल्हा ह। हाँ, धान ह मिसाही तेन समय पेरौसिये पेरौसी हो जही। ओ समय ना एक आध ठा कंझा अउ दुकउहा एक आध ठन छोटे छोटे बना देबे बढ़िया। त संगवारी हो, एमन ह आ गए हे स्कूल ले, हर्षित ला स्कूल ले लेके आइस हे हर्षित के पापा ह संगवारी हो, अउ मैं ह माटी सानत रहे हूँ, आटा कहत हूँ, रोज आटा सानथन तेखर हो रहा हूँ। त संगवारी हो, मैं हर माटी ला मस्त साने हवं चूल्हा बनाए बर, कल के शाम कन के डोहार के ला के रखे रहे संगवारी हो, तेला साने हवं। ओतके टाइम आइन हे मन ह, गरम गरम बनाहूँ रोटी कहिके मैं ह नइ बनाए रहे हूँ। त माटी ला साने के बाद दादी ला दे के आए हवं संगवारी हो, त दादी बनावत हवय चूल्हा, अउ इंखर बर मैं बनात हवं गरम गरम रोटी, एमन खा लिही। ओखर बाद तहाँ फेर मैं हर जाहूँ संगवारी हो नहाए ला। त चलो संगवारी हो, दादी के चूल्हा कहाँ तक होए हवय कंप्लीट, आप मन ला मैं ह जाके देखावत हवं। चल, अई पहुँच आ। त ए देखो संगवारी हो, मस्त चूल्हा बन के होगे हवय तैयार। त संगवारी हो, ए दे माटी, एखर कंझा चूल्हा बनही, ओमा हमन ह ईंटा ल जोड़े हवन। ईंटा ल जोड़िस हे संगवारी हो, दादी ह ईंटा के बनाइस हवय चूल्हा, काबर के हमर पहिली वाले चूल्हा ना बहुत बड़े रहिस हवय, जादा लकड़ी छेना लगत रहिस हे, तेखर नाम से ना हमन ह अकंझा चूल्हा बनाए हवन। मस्त देख सकत हो, एक नंबर बने हवय, अच्छा लगत हे। का होथे अकंझा चूल्हा? अकड़ा चूल्हा मतलब एके ठा रखाही, दुकउहा चूल्हा म दू ठा टीन करची रखाथे। वो चूल्हा से बड़े वाले का हो गए? ओह पुराना हो गे हे अउ उखरत जात हवय। बड़े हे। अउ जादा बड़े हवय, तेखर सेती एला बनाइस हवय। अच्छा। हाँ, बनवाए हवन। रोटी जरत होही, मैं जात हूँ। जर गए। त चला संगवारी हो, अब मैं आप मन से मिलथव नहाए के बाद।